नरसी सेठ की बात सुन के सेठाणी न्यू कहण लागी, महाराज, कोई बात नहीं, जित राजी करे ले, उड़ै नहा लें, गंगा सारे एक सार है। तो दूर गऊ घाट तै भी आगे ले गया, जाके स्नान ध्यान करया। उस कृष्ण भगवान ने सोचा, ओहो, इतनी दूर पैदल चल के आए, गंगा स्नान का फिर भी फल नहीं मिला। क्यों? नहाण का कोई फायदा नहीं। जब उड़ै जाके कुछ भगवान का भजन नहीं करया या कुछ दान पुण्य नहीं करया, तो कोई फल नहीं गंगा का। तो उस कृष्ण भगवान ने सोचा कि इन पर कुछ न कुछ दान कराना चाहिए। खुद पंडे का रूप बनाकर कृष्ण भगवान और जाके कहा, हरि नारायण। तो नरसी ने देखा कि पंडा आड़ै भी आ गया। न्यू कहण लाग्या, भाई, कौन है तू? न्यू कहण लाग्या, महाराज, मैं गंगा पंडा हूँ। फिर बोला, भाई, के जुर्माना लावैगा? कहण लगा, महाराज, हाँ, मैं हूँ भाई। जुर्माना कुछ नहीं, यहाँ सब यात्री दान देने आते हैं और सब पंडे दान लेते हैं। तो न्यू कहण लाग्या कि भाई, और आ जाएगा कोई, तू तो अपना राह देख। न्यू कहण लाग्या, महाराज, चाहे कुछ भी दो, मैं दान लिए बगैर नहीं जाऊंगा। तो पंडा न्यू कहण लाग्या, हे महाराज, आप दिखण में तो बहुत बड़े सेठ दिखाई दे रहे हो, लेकिन कंजूसी क्यों है? के भाई, आड़ै जब सारे पंडे दान ले हैं, कमा के नहीं खा सकते? न्यू कहण लगा, हे सेठ जी, हे महाराज, हमारी तो यही कमाई है। तो आड़ै नरसी एक बात के द्वारा न्यू कहण लाग्या। के कहण लाग्या, बताइए। रे पंडे नाम टंडे डाकू छूट रहे रे। भोली भाली जनता ने क्यों लूट रहे हो? पंडे नाम टंडे डाकू छूट रहे रे। भोली भाली जनता ने क्यों लूट रहे हो? पंडे नाम से टंडे डाकू छूट रहे। गंगा जमुना तीर्थों को क्यों इतना बदनाम करो? गंगा जमुना तीर्थों को क्यों इतना बदनाम करो? त्याग के पराई आशा और इंतजाम करो। पाप की कमाई छोड़ मांगना हराम करो। पाप की कमाई छोड़ मांगना हराम करो। फिर काम करो, थारे पैर हाथ ना टूट रहे रे। भोली भाली इस जनता ने क्यों लूट रहे हो? पंडे नाम से टंडे डाकू छूट रहे। कौन भरते झोले भूखे मंगते और माड़ा के? कौन भरते झोले इतने भूखे मंगते माड़े के? पन्ना के लंगार फेरे मोढे वो कल पाड़ा के। सौड़े स्याणे फंड रचे डोरी डोरी धाड़ा के। सौड़े स्याणे फंड रचे डोरी गंडे धाड़ा के। थारे लंगवाड़ा के दौड़ घट्टा जो उठ रहे रे। भोली भाली इस जनता ने क्यों लूट रहे रे? पंडे नाम से टंडे डाकू लूट रहे रे। भोली भाली जनता ने क्यों लूट रहे रे? और भाई, मन्नै अच्छे तरियां सुण्या है, पंडित जी महाराज, चाहे किसे का जवान मरो, चाहे बूढ़ा मरो, हर एक आदमी फूल ल्यावै है आड़ै गंगा जी पे। लेकिन थारा कोई लिहाज शर्म नहीं, तुमने तो जरूर लेना ही है। क्या बताया तीसरी बात क्या बता दिया? हे रे, जिसका मर जा माणस वो है गंगा जी पे हाड़ ल्यावे। जिसका मर जा माणस वो है गंगा जी पे हाड़ ल्यावे। दिए बिन गौदान तुमको फूल ना बहाणे पावे। बर्फी पेड़े भोजन मांगो, दक्षिणा भी खूब चावे। बर्फी पेड़े भोजन मांगो, दक्षिणा भी खूब चावे। थारे अन्न छावे भाग खसम के फूट रहे हो। लौंडे ना मुस्टंडे डाकू छूट रहे रे। फिर न्यू कहा करें। क्यूकर? कि कुपात्र को दान देना भी महापाप है। हाँ, हाँ। कुपात्र को दान देना वेद शास्त्र पाप कहे। कुपात्र को दान देना वेद शास्त्र पाप कहे। निंदा नहीं समझी जाती, पाछे जोखे लाभ के। औरां की जचे ना साची, अपनी बीती आप कहे। औरां की जचे ना साची, अपनी बीती आप कहे। साफ कहे जगदीश, बोल ना झूठ रहे रे। भोली भाली इस जनता ने क्यों लूट रहे रे। पंडे ना मुस्टंडे डाकू छूट रहे रे। तो नरसी की इतनी बात सुन के वो पंडा न्यू कहण लगा, हे महाराज, दान श्रद्धा समान। न्यू कहो ना के जुर्माना लगाओगा भाई? जुर्माना कुछ नहीं महाराज, आपकी जो श्रद्धा हो, मेरे को भी दान दो, और जो पंडा आओगा वो भी दान लेगा आप पे। तो न्यू कहण लाग्या सेठ के भाई किसे धोरै ना हो। हाँ। के कोई बात नहीं महाराज, हम तो सात पीढ़ी ताईं लेंदे देंदे रहा, हाँ। लिखवा दो, हाँ। हम तो घर ते भी ले आवांगे। हाँ, हाँ। न्यू बोला, भाई, या बात बढ़िया कही तने। फिर बोला, दान लिखवाओ जरूर महाराज। न्यू बोला, भाई, जब नहीं है मानता तो लिख ले भी। एक धेला दान का। हाँ, हाँ। हे महाराज, आप दिखाई देते हो बहुत बड़े सेठ हो, लेकिन एक धेला। न्यू बोला, भाई, हाजर वो भी नहीं है। हाजर में उजत नहीं, वो भी घर तै ले आइए। हाँ, हाँ, हाँ। कि महाराज, घर का पता पुराणा बताओ फिर। बताया कि मैं जूनागढ़ के रहने वाला हूँ, 52 करोड़ का मालिक। हाँ। गुजरात में। और गुजरात में ये मेरा शहर पड़ता है। और आकर ले आइयो। कि ठीक है महाराज, वो तो जानी जान कृष्ण भगवान थे, सब कुछ जानने वाले थे। हाँ। अपने रोजनामचे में एक धेला लिख के नोट कर लिया। और उसका गांव नाम लिख लिया। और चले गए वहां से, अंतर्ध्यान हो गए। इब सेठ के एक धेले की कोंच लागगी। हाँ। सोचा जाए एक एक धेला भी देणा पड़ गया नहीं, इतने पंडे हैं, तो क्यूकर भी पाड़ा नहीं पाटे। हाँ, हाँ। तो सेठाणी न्यू कहण लगा, सेठाणी, गंगा स्नान कर लिया? हाँ। न्यू बोली, हाँ महाराज, कर लिया। खूब आनंद तै नहाए। और दान भी ले, कुछ न कुछ तो करया तने। हाँ, हाँ, हाँ। तो न्यू बोला, चाल अपने घरां चालेंगे। न्यू बोली, महाराज, के बात है? 5-7 दिन तो रुकांगे। हाँ, हाँ, हाँ। रोज गंगा जी नहावांगे और भगवान का भजन करांगे। न्यू बोला, हो लिया भजन। हाँ, हाँ। जे एक एक धेला रोज का देणा पड़ गया ना, और धेला दिया गया ना, तो क्यूकर भी नहीं पाड़ा पाटे। तो न्यू कहण लग गया नरसी सेठ। के कहो है, बताइए। हाँ, रे एक धेले का खर्चा हो गया, कौड़ी नहीं कमाई। आड़े कित के गंगा नावण आए, 18 ही करड़ाई। एक धेले का खर्चा हो गया, कौड़ी नहीं कमाई। कित के गंगा नावण आए, 18 ही करड़ाई। रे चाल सेठाणी घर पे चले, चाल सेठाणी घर पे चले, मौका नहीं डटण का। दूणा लग्या रोग याड़े ना पाणी में लिपटण का। झाड़ झाड़ मेरा बैरी हो रहा, दिखे काम लुटण का। जितना खर्चा काल न हो गया ते साठा नहीं सठण का। जितना खर्चा काल नहीं हो गया, साठा नहीं सठण का। लाख बार आवण ते नाट्या, तेरे बेस ना आई। कित के गंगा नहावण आए, ठा ल्याई करड़ाई। एक धेले का खर्चा हो जा, कौड़ी नहीं कमाई। कित के गंगा नहावण आए, ठा ल्याई करड़ाई। फिर पणवासी ते पहले कर ली, पणवासी ते पहले कर ली, त्यार सेठानी छन में, पैदल चल के घर पे आगे, 5, 7, 10 दिन में। एक धेले की चोट कसूती, रहो चट्टी तन में, लिख्या दान कदे देणा पड़ जा, या चिंता मन में रे। लिख्या दान कदे देणा पड़ जा, या दम चिंता तन में। इब 24 घंटे या ए भरम ना, के एक धेला तो लिखवा रख्या, कदे देणा ए पड़ जा, कदे देणा ए पड़ जा। हाँ, हाँ। सहज सहज 5-7 दिन में अपने घर ना आगे चाल के ने। इब घरां आए ना 2-4 दिन बीते थे, शामी गाल में देख्या वो पंडा आवे है। हाँ। फिर निकल्या घर ते बाहर आवता। हाँ, निकल्या घर ते बाहर आवता। वो पंडा दिया दिखाई। कित के गंगा नहावण आए, ठा ल्याई करड़ाई। एक धेले का खर्चा हो गया, कौड़ी नहीं कमाई। कित के गंगा नहावण आए, ठा ल्याई करड़ाई। ये उल्टा है, घरां जाके ने सेठानी न्यू कहण लागे, "सेठानी, ओए पंडा आ गया, दान तो जरूर देणा पड़ेगा।" न्यू बोली, "महाराज, फिर के कमी है तेरे धोरे? हाँ। दे दिए।" हाँ, हाँ। न्यू बोला, "धेला नहीं दूं। हाँ। थोड़ा मन्ने गरम पाणी प्या दे, मेरा गरम गात हो जाएगा।" हाँ, हाँ, हाँ। और कह दिए, "सेठ तो जिस दिन का आया, उस दिन का बीमार पड़ा है।" हाँ, हाँ, हाँ। तो क्या फरेब रच्या? क्या रच्या? उल्टा गया सेठानी धोरे, जल्दी पलंग बिछाइए, जो हो जा मेरा गरम गात, मन्ने ताता पाणी प्याइए। वोए पंडा आग्या दान लेण, तू मतना आंख मिलाइए। जै बूझे वो सेठ कड़े तू सौ सौ फैल मचाइए। जै बूझे तने सेठ कड़े तू सौ सौ फैल मचाइए। अर न्यू कह दिए बीमार पड़ा से, न्यू कह दिए बीमार पड़ा से, मत पड़ जा ओढ़े रजाई। कित के गंगा नहावण आए, ठा ल्याई करड़ाई। एक धेले का खर्चा हो गया, कौड़ी नहीं कमाई। कित के गंगा नहावण आए, ठा ल्याई करड़ाई। इब तो लोगों बतलाई हुई बात थी। थोड़ा गरम पाणी पीकर उठ के छोड़ लौट गया। इतने में पंडा भी घर आण पहुंचा। हाँ, पहुंचना है, जाओ, जाओ। फिर सेठानी ने उस पंडे आगे, सेठानी ने पंडे आगे झगड़ा जो दिया सारा, पड़ा सख्त बीमार सेठ, मन्ने मुश्किल होरी वारा। जै होगी कुछ ऊंच नीच फेर कोन्या मेरा गुजारा। मैं लेगी थी गंगा जी पे यो ते नाट्या बहुत बेचारा। मैं लेगी थी गंगा जी पे यो ते नाट्या बहुत बेचारा। ओए मानी ना जगदीश चंद्र की, की मानी ना। जगदीश चंद्र की मत पाछे ते पछताई, कित के गंगा नहावण आए, ठा ल्याई करड़ाई। एक धेले का खर्चा हो गया, कौड़ी नहीं कमाई। कित के गंगा नहावण आए, ठा ल्याई करड़ाई।